देखा ना, देखा ना, एकर बोली, एकर झोला ल धर तो, एकर झोला ल धर, पकड़ एला। बाय बाय। नमस्तुभ्यं। अब एती खाना वाना बनात हे दीदी ह, बोल दे रहेन फोन लगा के कि बना के रखबे करके। बच्चा ले। संगवारी हो, आज हमन फिर से पहुंच गए हन कथा स्थल में। अउ आज बहुत ही परीक्षा के घड़ी रहिस हमर मन के, अउ बहुत ज्यादा मतलब हमर मन के साथ आज कांड होए हे। का का कांड होए तेला ये मन बताही। रास्ता भुला भुला के आत हन। रास्ता भुला भुला के आत हन। अउ आधा बीच में का बोलथे हमन ला, मतलब गाड़ी ला पीछे खड़ा करे हन, ऑटो में जावत हन, काबर कि अंदर गाड़ी घुसाबो ना तो फिर हमन ला निकले में बहुत टाइम लगही, एकर सेती। अउ कथा स्थल में पहुंच गए हमन ह। हमन पहुंच चुके हैं कथा स्थल में, अउ जगह आज बिल्कुल मतलब नहीं है, कम है जगह। पूरा जितना मतलब पंडाल के अंदर है ना, ओकर से ज्यादा पंडाल के बाहर है आज। देख सकते हो भीड़ आप मन। अब पंडाल वहाँ करा है, अउ आदमी देखना मुश्किल है आज, इतना भीड़ है। कैसे संगवारी हो? हाँ। है ना? आज बहुत भीड़ है ना? बहुत ज्यादा। तो हमन लाए हन संगवारी हो कुछ कुछ बांटे बर, ये देखो, बिस्किट वगैरह लाए हन, चॉकलेट वगैरह लाए हन, तेला भी बांटबो। ये लइका मन अभी लागे हैं संगवारी हो बांटे के, थोड़ा देर बाद बांटबो बेटा। फ्रेंड मन मिल गए संगवारी हो, देख सकते हो आप मन। अउ फोटो खिंचाते, सेल्फी लेते हैं। जय जय श्री राम। अरे बाप रे, बिस्किट। हाथ मत डालो, हाथ मत डालो। ये मन तो यार, के बार से पता नहीं। जाओ, जाओ। देखा ना, देखा ना, एकर बोली, एकर झोला ल धर तो, एकर झोला ल धर, पकड़ एला। अरे यार, इसने करूँ तो नहीं मिलेगा। आपका भी बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ। सभी का भाभी। महाराज, महाराज। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बचे। श्री शिवाय नमस्तुभ्यं। अरे। हर हर महादेव। आरती प्रारंभ हो रही है। सभी लोग अपनी जगह पे खड़े रहेंगे। आरती का क्रम होगा। ध्यान देंगे, भीड़ बहुत ज्यादा है। आराम से आरती के बाद बाबा की कृपा से फिर आनंद से साथ जाएंगे। अरे मोला खींचो मत ना रे। दे। हो गए, हो गए, हो गए। बड़े पैकेट है क्या? अरे यार, बड़े पैकेट। ले ले। ठीक है, फिर ये वाले ब्लॉग में आप लोग भी दिखोगे। बच्चा मन ला देते हुए चलो, एक ही साइड चलो, एक ही साइड। आप सामने में देखते हैं। महेश गीता साहू। ये दे वीडियो बनाते, वीडियो बनाते यूट्यूब में आही। आ जा। ये दे बच्चा मन ला दे, बच्चा मन ला दे। बच्चे नहीं। खत्म। बाबू जाना रे। छोटू। एक ठो एला भी दे। एला दे दे। नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं। हर हर महादेव। मोर लइका मन ला दे देगा। चलिए, हमन पूरा बांट चुके हन बिस्किट, चॉकलेट वगैरह। अउ ये दे भाभी बांटते छे भाई, बाचे तेला बड़े लइका ल देवत हे। तो संगवारी हो, जितना सेवा हो सकिस उतना करे हन, बनाए मतलब बांटे हन। बाकी इतना पब्लिक है कि यहाँ पूर पाना मुश्किल है। कैसे लगिस संगवारी हो? लइका मन ला चॉकलेट बांट के? अच्छा लगिस। अउ बिस्कुट बांट के? अच्छा लगिस, बढ़िया लगिस। अउ तोला कैसे लगिस हमर मन से मिल के? बहुत अच्छा लगिस। हाँ, बढ़िया लगिस? हाँ, अच्छा लगिस। चलो, हमू मन ला बने लगिस, अउ मिलबो। हाँ। त चलो, चलथन अब घर, है नी? काला खोजत हस वो? मोबाइल। ले ले, वीडियो बनात हों, तुमन निकालो ना मोबाइल अपन। तो संगवारी हो, ये गीता के फैन मन मिल गए हैं, मन फोटो वोटो खिंचवात हे। ये देखो। चलो, चलो, चलो। लाखों, लाखों के भीड़ है, देख सकते हो आप। सब डहार जेती देखबे तेती आदमी से आदमी। संगवारी हो, भागवत सुन के हमन निकल चुके हन, अब जात हन दीदी घर, हमर संगवारी मन ला घुमाए बर लेगत हन। संगवारी मन के पूरा सकल सूरत उतर गे आज उपास ना। मोर तो बने छे, बिचारी के सकल पूरा उतर गे। ए लड़की आगे ज्यादा, मैं बने छो। एकर संगवारी है, अब मोर संगवारी है। अब हमर सासू माता को जावत हे अपन बड़े बेटी कर घूमे बर। ये का खात हस बाबू? ओए, टकलू, का खात हस? चना बूट। ओ मेर बैठ गे ना, तोर मारत रही सुटकी के। हाँ। चश्मा लगा दे बाबू, चश्मा लगा के। चश्मा लगा के दिखा। बाय करे। हमन पहुंच गए हन दीदी यहाँ। अउ मुँह कान धो के फ्रेश होके एकदम अजीब लगत रहिस ना यार। हाँ। एकदम धूप, आज एकदम तेज हे धूप। लगा ले। कौन लगाया? अच्छा, अब एती खाना वाना बनात हे दीदी हा, बोल दे रहेन फोन लगा के कि बना के रखबे करके। कुकरी साग रांधत हों कहात हे। अब ए माँ तको आगे मोर मन से। त रांध के रखबे कि नहीं रांधे, खेत के दीदी। हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गेन अपन घर। दीदी यहाँ से घूम घाम के खाना वाना खा के आएन संगवारी हो, लेकिन वीडियो नहीं बना पाए हों, काबर कि याद नहीं आइसे। अउ गीता उपास भी हे एकर कारण हमन जल्दी आ गेन। अउ गीता भी बनात हे प्रसाद वगैरह। देखो, अभी फिर हमन जाबो मंदिर, है ना जी? का प्रसाद बनात हे? सूजी के, हाँ। सूजी के प्रसाद बनात हे अउ भगवान में चढ़ाए बर, भगवान में भोग लगाए बर खीर बनाइस हे। तो बने रहो वीडियो में। मंदिर जाबो अभी हमन ह, तो आप मन ला वहाँ दिखाबो कि आज कैसे पूजा वगैरह करही। आज आखिरी हे एकर पशुपति व्रत के, है ना? हाँ। लास्ट हे ना? हाँ। हाँ, तो चलो बने रहो संगवारी। एकर मन के पूजा वगैरह हो गे, अभी हमन दिया जलात हन। देखो, एमन अंदर में पूजा करिस हे अउ बाहर के दिया जलाए के काम हमर। पूरा अंदर सजाए हों महादेव ला, दिखात हों आप मन ला दिया से। देखो, एक नंबर सजाए हे। अउ बाहर भी दिखात हों, देखो पूरा बाहर, एती भी दिया जलाए हन अउ बाहर में भी जलाए हन। चलो दिखात हों आप मन ला। पेड़ के चारों तरफ लगा दे पहुन। ला मोला दिखा थाली। तो संगवारी हो, अभी ओती जाना ते आगे। अभी ये ते जला गा, ओला रखत जा, मैं धरे हंव थाली ला। ये देख। का होगे? बुझ गे? मतलब अइसने करबे। तो अभी हमन जलात हन पीपल पेड़ में। पीपल हे कि बर यार? बर हे। बर। बर पेड़ के चारों तरफ दिया। अंदर जला चुके हन, अब बाहर। अउ अबे ए तरफ अउ रख ना। हाँ, ये में रख। वो तरफ भी तो रखना हे। अरे तरफ। ओढ़ा। तो चल फिर। राउंड अभी मन दान वान करत हे महाराज ला। एती देखो। हाँ, महाराज देत हे नारियल। दे रहा हूँ, चंदन लगा रहा हूँ। प्रसाद वही खाना है आप लोगों को, प्रसाद वही खाना है। तो अभी पूरा फाइनली हमर मन के पूजा कंप्लीट हो गे हे। अब अभी हमन जाबो घर ला जी। हाँ। प्रसाद वरसाद ले। एक दिया घर के सामने, जैसे रोज करते तो एक दिया।